हमर पारा में। हमर पारा में। ये देखो, इमन ला मिल गइस पैसा राखी के। ए रे संगवारी हो, इंखर मन के हवय। आए तो पैसा का ना। कंगन हे, बिंदी। मोरो बनी। नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे राखी रक्षाबंधन। तो आज मैं आप मन ला अपन घर के पूरा ब्लॉग दिखाहूँ संगवारी हो। हमन अभी राखी बांधे वाला हन अपन भाई मन ला, अउ हमर बहनी मन भी पहुँच चुके हैं हमर घर में। तो आप मन ला पूरा आज अपन फैमिली और अपन घर ला पूरा दिखाबो संगवारी हो। और राखी बहुत ही बढ़िया धूमधाम से मनाबो। तो आप मन भी बढ़िया अच्छे से रक्षाबंधन मनाना संगवारी हो। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन, बने रहना। और हमन तो हो चुके हैं रेडी, यहाँ पे देख सकते हो। तो चलो फिर आप मन ला लेके चलथन पूरा घर के तरफ, दिखाथन आप मन ला। ए तरफ देख सकते हो संगवारी हो, ये हमर बहनी मन, और ये यहाँ पे देख सकते हो, ये मोर अम्मा, ये भी रेडी होथे, मामा गांव जाही संगवारी हो अभी राखी बांधे बर, और हमन भी अभी बांधबो। और यहाँ अउ बाकी सदस्य मन ला देख सकते हो, ये देखो हमारे घर के छोटे से गुड़िया, और ये तरफ देखो ये मोर भतीजा हरे, और ये मोर बहन की गुड़िया है संगवारी हो। और यहाँ पे देख सकते हो ये हमर घर हरे, ये देखो। और हमन आप मन ला लेके चलथन अभी हमर किचन तरफ, जहाँ पे पूरा रेडी तैयारी चलत रहिस संगवारी हो। तो बना बना के रेडी हो चुके हैं और अभी कुछ बनत हे सब्जी है कि का, यहाँ पे देख सकते हो। तो मैं आप मन ला दिखात हूँ आज मोर घर सब्जी में बनत हे। यहाँ पे देख सकते हो मुनगा आलू और एमा दाल बन चुके हरे। और ये तरफ देख सकते हो संगवारी हो पूड़ी उड़ी, ये तरफ देख सकते हो पूरा फुल फैमिली यहाँ पे चलत हे। अब चलो संगवारी हो आप मन ला दिखाबो हमन राखी बांधबो। यहाँ पे हमर भाई मन बैठे हुए हैं। और ये पास देख सकते हो पूरा रेडी हो चुके हैं राखी बांधे बर। हमन पूरा तैयारी कर डरे हैं, फूल आरती। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो केला, पूड़ी, खीर, लड्डू वड्डू सब चीज। और यहाँ पे थाली और ये हमर घर के आसन, आसन हरे हा। और ये देखो ये तरफ बैठे हमर भाई मन, ये देख सकते हो आप मन यहाँ पे। और यहाँ देख सकते हो मोर बहनी मन अभी एक एक करके यहाँ पे पूजा आरती करही, ओकर बाद यहाँ पे राखी बांधही, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ, ये देख सकते हो। बंधा लेती त तोला रखे रहतीस ना। सुबह में स्टूडियो खोलूँ। हंसते नाकी देख चपक। पहले पूरा अइसने होथे। हमर पारा में। हमर पारा में। एक ठन थाली उठा दे वो अशोक ला। ये है गुलाब जामुन। खाना खा। तैं खा, खा, खा। तो मोला दे बर रखे वो, तुमन नहीं समझत हो। तैं तो रे। कभू। ले पंखा चालू कर दो रे। मम्मी, तो वो मिठाई कैसे नहीं खा रहा हो? ये दू मोर। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमर मन के तो राखी बंधई शुरू हो चुके हे और मैं बांध भी डरे हूँ। और यहाँ पे देख सकते हो, मोर बहन मन भी बांधत हरे, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन। तहूँ बैठे ना रे, बंधवा राखी। ये देखो, इमन ला मिल गइस पैसा राखी के। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, चलत हे बहुत ही बढ़िया फैमिली के साथ यहाँ पे। और ये देखो, इमन ला गिफ्ट भी मिले हे। का का मिले, दिखा। ए रे संगवारी हो, इंकर मन के हवय। आए तो पैसा का ना। कंगन हे, बिंदी। ये, और यहाँ पे सेम सेम। थोड़ा खान आराम से। मोरो नहीं, मोरो नहीं। तो संगवारी हो, ये हरे हमार फुल फैमिली, क्यूट सा फैमिली पूरा। यहाँ पे देख सकते हो आप मन। हाँ, देखो संगवारी हो, ये हरे मोर मम्मी, जेन सामने में आप मन ला दिखत हरे। ये देखो मोर बहनी आगे एक झन अउ, और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, एक बहन अउ, और ये देखो सबसे छोटी वाली बहन, और ये देखो क्यूट सी गुड़िया, और यहाँ पे देखो पूरा बदमाश बच्चा, ये देखो भाई। और यहाँ पे देख सकते हो, तो ये मोर पूरा क्यूट सा फैमिली। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, लइका मन के भी चलत हे हमर घर के क्यूट क्यूट सा लइका मन के राखी पहनई। ये देख सकते हो कितना सारा बालक यहाँ पे देख सकते हो पूरे लाइन से बैठे हुए हैं। और ये तरफ भी देख सकते हो, ये देखो। और यहाँ पे चलत हे अभी आरती करत हुए हमारे डुल्लू बाबू। ओ दे। ये देखो। और यहाँ देखो, आरती तो कर डालिन। अब ये देखो, मस्त बांधत हे दोनों बहनी अपन भाई मन के। इतना सारा भाई देख सकते हो इंकर मन के। सबसे छोटू भाई, ये देखो नटखट भाई, डुल्लू भाई। ये देखो, अलग अलग इंकर मन के चलत हे अभी बंधई। तो संगवारी हो, ये तो रहिसे मोर क्यूट सा फैमिली और आज हमन बहुत ही बढ़िया रक्षाबंधन मनाएन। और यहाँ पे देख सकते हो, हमू मन ला मिल गए पैसा और ये मन ला गिफ्ट पैसा सब मिले। और देख सकते हो पूरा घर के परिवार वाले मन ला कैसे पूरा एकदम खूब मस्ती के साथ मनात रहे। वो दे झुआत आत एक जना। तो संगवारी हो, आप मन के रक्षाबंधन हो गए कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। और हमर मन के तो बहुत ही अच्छे से हो गए। तो आप मन से मिलबो अभी हमन नेक्स्ट वीडियो में। आज के लिए तो संगवारी हो, हमर फैमिली ब्लॉग आप मन ला दिखाएन, बहुत ही बढ़िया प्यारा सा फैमिली। तो आप मन से मिलबो नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।